एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। जम्मू कश्मीर च कोविड करी सत्त लोकें दी कल मौत, 547 नमें मामले सामने आए। उपराज्यपाल होरें जम्मू कश्मीर दे कारपेट दे प्रमाण पत्र ते लेबलिंग आस्तै अपने चाल्ली दे पैह्ले क्यूआर कोड आधारित सरिस्ते दी शुरुआत कीती। जम्मू कश्मीर सरकार ते ओयो ग्रुप ने ग्रामीण इलाकें च घरें च रौह्ने आह्ले project crown of incredible India दी शुरुआत कीती। ते बजट सत्र दा पैह्ला गेड़ा सम्पन्न होग। वित्त मंत्री होर अज्ज राज्यसभा च बजट सत्र पर बैह्सू दा परता देङन। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक अपील। हून जिसलै कोरोना वायरस दे नमें रूप ओमिक्रॉन करी चिंता बनी दी ऐ, तां अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् सौह्गा रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन। ते कन्नै गै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी बरेसू दे बच्चें सनें होरनें लोकें दे टीकाकरण च मदद करन। मेहरबानी करियै सुक्खे सांदे रौह्ने लेई त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा बरोबर जारी रक्खो, मूंह पर मास्क लाओ, आपूं चें दा 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाई रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड मतल्लक कोई बी जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै शिवी रैना। सरकार ने जानकारी दित्ती ऐ जे कि जम्मू कश्मीर च 547 नमें पाजिटिव कोविड दे मामले सामने आए न, जिस च जम्मू खित्ते च 307 ते कश्मीर खित्ते च 240 जने न। जम्मू कश्मीर च कुल पाजिटिव मामले 4,49,333 होई गे न। सत्त मौतां होइयां न, जिस च चार जम्मू खित्ते ते कश्मीर खित्ते थमां। 2258 मरीज नरोई होई गेदे न, जिस च 662 जम्मू खित्ते ते 1596 कश्मीर खित्ते थमां न। 8512 सक्रिय पाजिटिव मामले न, 4739 मौतां होइयां न। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर च हत्थें कन्नै बनी दी कारपेटें दी प्रामाणिकता ते उंदी लेबलिंग लेई मुल्खा च अपनी किस्मा दा पैह्ला क्यूआर कोड उप्पर आधारित तरीकेकार गी कल शुरू कराया। क्यूआर आधारित तरीके ने उपभोक्ता केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च बने दे कारपेट दी पूरी जानकारी, ओह्दी वैधता ते होरनें सरबंधी जानकारी हासल करी सकङन। उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दी हत्थखड़ी द्हाकें थमां सांस्कृतिक पहचान गी अग्गें बधा'रदी ऐ। नमीं तकनीकें दी मदद कन्नै हत्थें कन्नै बने दे कारपेटें गी इक म्यार देने ते जम्मू कश्मीर दे कारपेट सरबंधी उद्योग च अंतर्राश्ट्री बजारै च निर्यात करने ताईं ते नमीं जान भरने ताईं एह् इक गैं ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दी हत्थखड़ी हत्थकरघा उत्पादें ताईं अंतर्राश्ट्री बजारै च इक बक्खरी पहचान ऐ। जम्मू कश्मीर सरकार ते यात्रा सरबंधी दुनिया दी इक अगेत्री ओयो ग्रुप ने कल क्राउन ऑफ इनक्रेडिबल इंडिया related project तैह्त ग्रामीण इलाके च घरै च रौह्ने बौह्ने दी सुविधा सरबंधी इकाई गी शुरू कीता। एह् कार्यक्रम राजभवन च उपराज्यपाल हुंदी मजूदगी च शुरू कीता गेआ। उपराज्यपाल होरें नौजवानें गी एह् इकाई शुरू करने ताईं 50,000 रपेऽ दी विशेष माली मदाद दी बी घोशणा कीती। उपराज्यपाल होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश पिछले 2.5 ब'रें च सैलसफा क्षेत्र च इक अगुआ बनियै उब्भरेआ ऐ। ओयो जनेही सुविधा अग्गें आइयै लौह्के उद्यमियें गी ग्राएं च अग्गें औने लेई प्रेरित करा'रदे न ते मकामी कला च परतियै जान भरने ते ग्रामीण इलाके दा परतियै विकास कीता जा'रदा ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे इस कन्नै मकामी समुदाय, नौजवानें, महिलाएं गी आत्मनिर्भर भारत दे नजरिये गी होर मजबूती देग। उपराज्यपाल होरें डीडीसीएं, पीआरआई प्रतिनिधियें ते होरनें गी जम्मू कश्मीर च सैलसफा दे अपार मौके गी अग्गें बधाने च उंदी भूमिका नभाने गी आखेआ। जम्मू कश्मीर सरकारै केंद्र शासित प्रदेश च भिड्ड पालन आह्ले सैक्टर च सकारात्मक तब्दीलियां आह्नने लेई न्यूजीलैंड कन्नै इक समझौते पर दस्तखत कीते न। दौनें मुल्खें बश्कार समझौते पर दस्तखत लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी मजूदगी च वर्चुअल तरीके कन्नै कीते गे। इस समझौते दा मुक्ख मकसद करसानें दी आमदन च सुधार आह्नना, शोध ते विकास दे कम्मै च टैक्नालोजी गी मुंतकिल करना ते जम्मू कश्मीर दे भिड्ड उत्पादें दे गुणें ते तत्वें च बाद्धा करना ते इ'नेंगी बक्ख-बक्ख बजारें तोड़ी पुज्ज हासल कराना ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे नमीं भ्याली दा मकसद अगले 3 ब'रें च उत्पादन गी दूना करना ऐ ते म्यार गी बधाना, उंदी पैदावार बधाना ऐ। इसदे अलावा एह्दे कन्नै जुड़ी दी होरनें सुविधाएं च बाद्धा करना ते आमदन गी बधाना तां जे जम्मू कश्मीर दे लोकें गी लाह् थ्होई सकै। उच्च शिक्षा मैह्कमे दे प्रिंसिपल सचिव रोहित कंसल होरें आखेआ ऐ जे नमीं शिक्षा नीति 2020 दे औने मगरा मुक्ख करी ध्यान म्यारी शिक्षा, लचीला पाठ्यक्रम ते वैश्विक नजरिये आह्ली भेठा ऐ। उ'नें व्यावसायिक हुनर सरबंधी नमें डिग्री कोर्सें बारै बी जानकारी दित्ती। प्रिंसिपल सचिव होरें बक्ख-बक्ख डिग्री कालजें दे ठोस ते माली खर्चे दा बी जायजा लैता। उ'नें इ'नें कालजें दी ढांचागत स्थिति ते होर दूए परियोजनाएं दा जायजा लैता। उ'नें नमें कायम कीते गेदे कालजें दी बी दिक्ख-सुन कीती। उ'नें कालजें गी जमीन उपलब्धता बारै बी निरीक्षण कीता ते डिवीजनल कमिशनर होरें गी इ'नेंगी तौले सुलझाने ताईं आखेआ। डिवीजनल प्रशासन ने हवाबाजी मंत्रालय आसेआ ड्रोन रक्खने सरबंधी नियम 2021 ताईं इक ज्ञापन जारी कीता ऐ, जिस च सब्भै ड्रोन चालकें गी अपने-अपने ड्रोनें गी पंजीकृत करना लाजमी दस्सेआ गेआ ऐ। एह् नियम भारत च उ'नें सब्भनें लोकें जेह्ड़े जे ड्रोन कन्नै सरबंधी कोई बी कम्म, जि'यां जे उसी चलाने जां ठीक करने, बनाने ते होरनें कम्में ताईं जुड़े दे होन, उप्पर लागू होंदा ऐ। इस च आखेआ गेआ ऐ जे पिच्छे किश समें पैह्ले किश ऐसी गतिविधियां होइयां न जिस च राश्ट्र सुरक्षा गी सुनिश्चित करने ताईं इक गैंह् गी पुट्टेआ गेआ ऐ ते इस ताईं हवाई अड्डे, अंतर्राश्ट्री बन्ने ते होरनें थाह्रें पर सुरक्षा सुनिश्चित कीती जाई सकोग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज कोई दपैह्री 2:30 बजे वीडियो सनेह राएं वन ओशन सम्मेलन दी इक उच्ची सतह दे इक हिस्से गी संबोधित करङन। इस सम्मेलन च बक्ख-बक्ख देशें, जर्मनी, बरतानिया, दक्खन कोरिया, जापान ते कनाडा ते होरनें मुल्खें दे सिरे दे प्रशासनिक अधिकारी बी संबोधित करङन। वन ओशन सम्मेलन फ्रांस आसेआ 9 थमां 11 फरवरी तोड़ी ब्रेस्ट च अमरीका ते आलमी बैंक दे साथ सैह्योग कन्नै आयोजित करा'रदा ऐ। इस सम्मेलन दा मकसद अंतर्राश्ट्री समुदाय गी पर्यावरण सरबंधी तंत्र ताईं किश सेह्तयाब ते ठोस गैंह् पुट्टने बक्खी कम्म गी अगड़ा बधाना ऐ। भारत दी अजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्री समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरै तक्कर पजाई जाई सकन। श्रोताएं अग्गें एह् बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी उप्पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ ते बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया। बजट सत्र दे पैह्ले गेड़ दा अज्ज अखीरी दिन ऐ। राज्यसभा च अज्ज बी केंद्री बजट पर चर्चा होग। एह् चर्चा वित्त मंत्री निर्मला सीतारमन हुंदे परते कन्नै समाप्त होग। बजट सत्र पिछले म्हीने 31 तरीक गी शुरू होआ हा। राष्ट्रपति हुंदे आसेआ दौनें सदनें गी सांझे तौर पर संबोधित करने मगरा एह्दी शुरुआत होई ही। बजट सत्र दा दूआ गेड़ अगले म्हीने दी 14 तरीक गी शुरू होग ते 8 अप्रैल तगर जारी रौह्ग। केंद्रीय सेहत मंत्रालय नै आखेआ ऐ जे मुल्ख भरै च कोविड दे नमें मामलें च लगातार कमी दिक्खने गी लब्भा'रदी ऐ। कल संझां नमीं दिल्ली च मीडिया गी संबोधित करदे होई सेहत मंत्रालय च संयुक्त सचिव लव अग्रवाल होरें आखेआ जे मुल्ख भरै च इसलै सक्रिय मामले करीबन 7,90,000 दे कोल काल न। उनें दस्सेआ जे इस ब'रे 21 जनवरी गी सब्भनें थमां मते 3,47,000 थमां बद्ध मामले सामने आए, जेह्ड़े पिछले ब'रे दे 7 मई गी आए दे 4,14,000 थमां घट्ट हे। पिछले ब'रे इक्कै दिनै च सामने आए दे एह् सब्भनें थमां बद्ध मामले हे। इस मौके पर बोलदे होई नीति आयोग च सेहत सरबंधी मैंबर डाक्टर वी के पॉल होरें आखेआ जे कुल रलाइयै कोविड-19 आह्ली स्थिति हून मुल्खै च बेहतर होआ करदी ऐ। युवा सेवा ते खेड्ड सरबंधी मैह्कमे दे प्रिंसिपल सचिव आलोक कुमार होरें खेड्डें च ट्रेनर्स, कोचें ते अध्यापकें गी हुनर ते होर सरबंधी अज्जै कल्लै दिएं तकनीकें बारै जानकार बनाने लेई रिफ्रेशर कोर्स दी वकालत कीती। उनें आखेआ जे एह्दे कन्नै भलेआं अज्जै कल्लै दिएं तकनीकें बारै सब्भनें गी जानकार बनाया जाई सकदा ऐ। जम्मू कश्मीर दे 20 जिलें दे 186 जोनें दे 764 ट्रेनर्स सिखलाई सरबंधी कोर्स च हिस्सा लै करदे न। म्हीने भर चलने आले इस कार्यक्रम च उनेंगी टाइकवांडो, हॉकी, सॉफ्ट टेनिस, तलवारबाजी, आर्चरी बगैरा च माहिरें आसेआ सिखलाई दित्ती जाग। प्रिंसिपल सचिव होरें आखेआ जे नेह प्रोग्रामें राएं ट्रेनर्स गी मता ज्ञान थ्होग ते हुनर दी बेहतर करने च बी मदद हासल होग। उनें गलाया जे एह्दे कन्नै केंद्र शासित प्रदेश दे खडारी जां फ्ही सरबंधी व्यक्ति गी लाह् होग। आलोक कुमार होरें मुतलका अधिकारिएं गी नेह कार्यक्रम सालाना आयोजित करना यकीनी बनाने लेई बी आखेआ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। जम्मू कश्मीर च कोविड करी सत्त लोकें दी मौत, 547 नमें मामले सामने आए। उपराज्यपाल होरें जम्मू कश्मीर दे कारपेटें दे प्रमाण पत्र ते लेबलिंग आस्तै अपने चाल्ली दे पैह्ले क्यूआर कोड आधारित सरिस्ते दी शुरुआत कीती। जम्मू कश्मीर सरकार ते ओयो ग्रुप ने ग्रामीण इलाके च घरै च रौह्ने आह्ले project crown of incredible India दी शुरुआत कीती। बजट सत्र दा पैह्ला गेड़ अज्ज संपन्न होग। वित्त मंत्री होर अज्ज राज्यसभा च बजट सत्र पर बैह्सू दा परता देङन। इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।